छत्तीसगढ़ म शराबबंदी ल लेके आबकारी मंत्री कवासी लखमा दिहिस बड़का बयान। कहिस, दुकान दूर होए ले बिकत हे अवैध शराब। शराब दुकान खोले से अवैध बिक्री होही बंद। 5 डे वर्किंग पद्धति ले चांदी काटे के प्लान बनइया सरकारी कर्मचारी मन बर नवा नियम बनत हे गला के फांस। समय म कार्यालय नइ पहुंचइया कर्मचारी मन ऊपर कार्रवाई होइस शुरू। एके दिन म 76 ल जारी होइस शो कॉज नोटिस। प्रदेश के कांग्रेस सरकार अउ पुलिस ऊपर नाराजगी जतात हुए भाजपा करत हे महाधरना के तियारी। जिला पदाधिकारी अउ मंडल मोर्चा अध्यक्ष मन संग बैठक म 15 फरवरी के महाधरना करे जाए के लेहे गइस निर्णय। कोरोना के केस कम होवत ही बिलासपुर के उच्च न्यायालय अउ सब्बो जिला न्यायालय म कर्मचारी मन के शत-प्रतिशत उपस्थिति फिर से करे गइस अनिवार्य। हाई कोर्ट जारी करिस आदेश। बलौदाबाजार के पुलिस विभाग म एक बार फेर करे गइस बड़का फेरबदल। जिला के तीन प्रधान आरक्षक समेत 33 आरक्षक के होइस तबादला। पुलिस अधीक्षक दीपक झा आदेश करिस जारी। कोरोना के संक्रमण दर कम होए म बिलासपुर के स्कूल, कॉलेज, जिम अउ मॉल सब कुछ ल कर दिए गइस ओपन। कलेक्टर ऑफिस ले आदेश होइस जारी। प्रदेश म समर्थन मूल्य म अब 61 लघु वनोपज के होही खरीदी। वन मंत्री मोहम्मद अकबर कहिस, छत्तीसगढ़ म लगभग 3 बछर म समर्थन मूल्य म खरीदी बर लघु वनोपज के संख्या 7 से बढ़ा के करे गइस 61। सरकारी कार्यालय म 5 दिवसीय कार्य पद्धति म समय ल माने बर कर्मचारी मन के आइस दो टूक जवाब। कर्मचारी मन बिहनिया 10 बजे कार्यालय आए ले करिस इनकार। कर्मचारी मन कार्यालय के समय 10:30 बजे से संझा 6 बजे तक करे के उठात हे मांग। प्रदेश म एक बार फेर बरसा के जताए जावत हे संभावना। पश्चिमी विक्षोभ के सक्रिय होए के वजह ले छत्तीसगढ़ के काफी हिस्सा म होही हल्का से मध्यम बरसा। मौसम म बदलाव के सिलसिला संझा ले ही हो सकत हे शुरू। हेडलाइन के प्रायोजक हैं अब खून पेशाब सहित अनेकों जांच आधुनिक पद्धति से घर बैठे सैंपल देने और रिपोर्ट लेने की सुविधा, आधुनिक उपकरणों से सुसज्जित advance patholab lab plus, union bank के सामने, मंगला चौक, रिंग रोड नंबर 2, बिलासपुर।